सारंगा, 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 सारंगा। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, आप मन ला लगत होही दीदी आज कहाँ है करके, त आज मैं बालोद में हूँ। अउ माफ करहू कि मैं बता नहीं पाऊँ आप मन ला मैं बालोद आत हूँ, क्योंकि मैं बालोद काम से आऊँ संगवारी हो। त काली जो आ रहा है, 18 नवंबर के मोर बेटा के जन्मदिन, त ओकरे बस बर्थडे के सामान खरीदे बर, यानी कि केक के सामान खरीदे बर मैं बालोद आ हूँ। त आप मन हमेशा पूछथो ना कि दीदी तेहा बालोद में कौन जगह से, कहाँ से तेहा जो है लेथस सामान, इसे करके केक के सामान कहाँ से लेथस कहिके। त हमेशा तो मोर पति देव ही लेके लेगथे। आज फाइनली मैं आ हूँ, त मैं कहूँ कि मैं शूट कर लेता हूँ आप मन से। अउ चलो फिर मैं आप मन ला दिखाता हूँ मैं कहाँ से लेता हूँ सामान केक के, मतलब मोर पति देव कहाँ से लेथे हमेशा से, अउ कितना अच्छा वहाँ के सामान रहिथे, का रहिथे, सब चीज ला आप मन ला जो है देखे बर मिलही। जैसे कि आप मन देखता हूँ मैं केक घर में ही बनाता हूँ अधिकतर, जो है मोर लइका मन के जन्मदिन में, अउ मोर लइका मन ला बहुत ज़्यादा पसंद भी आथे। त बस मैं केक के सामान ले बर जो है आ चुके हूँ बालोद में। अब हमन जाने वाला हन दुकान, त चलो मैं आप मन ला दिखात हूँ कैसे है वहाँ के सामान ह। ओकर बाद फिर बच्चा मन बर जो है जूता चप्पल वो सब चीज, कपड़ा तो मैं ऑनलाइन ही शॉपिंग करे हूँ, जेला मैं आप मन ला दिखाऊँ आगे। बने रहो आप मन ब्लॉग में, घर जाए के बाद मैं आप मन ला दिखाऊँ। त आज डिलीवर होइस कपड़ा लइका मन के, त घर जाए के बाद ओला मैं दिखाऊँ, है ना। त चलो फिर हमन ह चलथन केक दुकान, अउ दिखाता हूँ मैं आप मन ला कि कैसे है, कहाँ पास है, एरिया के का नाम है, दुकान के का नाम है, सब चीज। त ये देखो संगवारी हो, ये जो है बाहर के नज़ारा हरे, जो मैं आप मन ला शॉप दिखाने वाला हूँ, जहाँ से हमन ह जो केक के सामान खरीदथन वो। त ये शॉप के जो नाम है प्रथम बेकिंग मार्ट। त ये ह हरे, देख सकथो बाहर से कुछ ऐसे दिखथे। यहाँ आप ला हर टाइप के जो है केक बनाए से लेकर, ये देख सकथो आप मन ह, अगर आप मन बेकरी भी खोलना चाहत हो तो वो सब चीज़ के सामान यहाँ जो प्रोवाइड कराथे, बहुत सारा चीज़ हवय, देख सकथो। जैसे कि आप मन ला मैं आगे आगे जो है दिखाहूँ, व्हिप्ड क्रीम से लेकर हर चीज़ आप मन ला मिल जाही, और जो भी सजावट के सामान है वो सब चीज़ आप मन ला मिल जाही। ये केवल ओकरे ही शॉप हरे, जैसे कि आप मन ला दिखत हे। आगे जो शॉप वाले भैया है वो भी बताही अपन दुकान के बारे में, अउ का का चीज़ ओमन ह यहाँ देथे, वो सब चीज़ ला आगे बताही, त आप मन जरूर से बने रहो। अउ जेन मन मोला हमेशा पूछथो ना कि दीदी कहाँ से लेथस, त ओकर मन बर जो है बहुत बढ़िया हो गए है ये वाले जो है ब्लॉग है, त आप मन जाके यहाँ से बाय कर सकथो, खरीद सकथो, है ना। त जैसे कि मैं आप मन ला दिखाए के कोशिश करे हूँ, बहुत ज़्यादा तो नहीं कर पाऊँ वीडियो, पर थोड़ा ही करे हूँ अच्छा से आप मन ला दिखाए बर, है ना। त चलो आप मन देखो आगे। अउ हमन ला लगभग ना 4 से 5 साल हो गए यहाँ से खरीदते हुए सामान। सामान बहुत अच्छा रहिथे अउ क्वालिटी भी बहुत अच्छा रहिथे, ओकर हिसाब से ही रेट वेट हवे, त कम में भी है, ज़्यादा में भी है। तो लोग पूछते हैं बालोद में एक्चुअली आप लेते कहाँ से हो? आप बता दोगे तो कुछ लोग पहचान जाएंगे हमको। हाँ, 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 इसीलिए मैं बोली चलो वीडियो थोड़ा कर देती हूँ यहाँ का। अलाउ है नहीं? हाँ, मैं बल्कि thank you बोल रहा हूँ आपको उस चीज़ के लिए। कहाँ, कहाँ बोले? दल्ली चौक, सिंधी कॉलोनी, पेट्रोल पंप के सामने। चलो। प्रथम बेकिंग मार्ट नाम है शॉप का। मेंशन कर सकते हैं कि केक की सारी वैरायटी, हम बटर पेपर से लेकर के बीटर तक की सारी चीज़ें रखते हैं। चाहे उनके इक्विपमेंट पॉट्स हो, चाहे एडिबल आइटम, कलर एसेंस वगैरह हो, चाहे उसके फ्लेवर्स हो, चाहे व्हिप्ड क्रीम हो, सारी चीज़ें हम एक ही जगह पे प्रोवाइड करते हैं। ऑल छत्तीसगढ़ सप्लाई है हमारी। त संगवारी हो, देखे हो आप मन हा वो केक वाले शॉप ला, है ना। उम्मीद है आप मन ला पसंद जरूर से होही। वहाँ के जो भैया है बहुत ज़्यादा अच्छा है, अच्छा बात भी करथे, और प्लस वहाँ सामान बहुत अच्छा आथे। त ये हमन हा वापस हो चुके हन वहाँ से घर बर, मतलब रवाना हो गए हन। त ये रास्ता के व्यू हरे, थोड़ा थोड़ा से मैं कैप्चर करे हूँ, बहुत ज़्यादा तो नहीं करे हूँ, पर हाँ घर जाए के बाद जो है थोड़ा वीडियो लंबा हो गई, जैसे कि आप मन ला मैं सब चीज़ ला दिखाए हों। त ये देख सकथो आप मन हा, ये करा काव्या के पापा गे हे आंवला ले बर, अउ आंवला दिख गे हमन ला रास्ता म ही। त बहुत सारा आंवला जो है लेड रहे हो, कहाँ जाथे देख सकथो आप मन। त ऐसे करके ना एक छोटे छोटे से क्लिप में जो है कैप्चर करे हूँ, अउ पूरा व्लॉग जो है इतना लंबा हो चुके हे। त आगे आप मन जरूर से बने रहो, काबर कि मैं हा का का चीज़ शॉपिंग करे हूँ लइका मन बर, अउ हमर मन बर तो नहीं, केवल लइका मन बर, वो सब चीज़ आप मन ला देखे बर मिली। त संगवारी हो, केक वेक के सामान लेके हमन आ चुके हन, अउ फाइनली काव्या के पापा ह आंवला ले बर गे हे, अउ बहुत सारा आंवला लेके आत हे, ये देखा आप मन हा। त चलो अब हमन चलत हन घर के तरफ, काबर कि आज के जो शॉपिंग रहिस ना, सिर्फ जूता चप्पल अउ केक के सामान, ये सब ले बर लाए रहिस मोला, अउ बाकी सब सामान है वो काली जुवार जाही, वो लेके आही, है ना। त चलो फिर अब हमन जाथन घर, मिलथों आप मन से सीधा। त फाइनली ये 2 केजी के जो हे आंवला आ चुके हे। अब एकर बनही बहुत सारा अलग-अलग रेसिपी आप मन के डिमांड म। तभी से आप मन ह बोल दे रहो कि दीदी का का ये बनाना है, वो बनाना है करके, ओकर हिसाब से आही। वैसे अचार तो आप मन के रिक्वेस्ट हवेच, मुरब्बा, वो देखथव मैं हा, एकर ना मुखवास भी बहुत बढ़िया बनथे। त ये देखो घर जाते हुए, अउ चलो फिर घर पहुँचे के बाद मिलथव मैं आप मन से। त संगवारी हो, हमन घर पहुंच चुके हन, अउ घर पहुंचे के बाद म आके देखेन त लाइट गोल हवे इहाँ, अउ लइका मन आ गे रहिस स्कूल से, जैसे कि आज से उनकर एग्जाम जो है चालू हो गे हवे, त द्वार्षिक पेपर उनकर चालू हो गे हे। त बस अभी घर में आके सब सामान वामान ला मैं रखे हूँ। ये आंवला है, त एला जो है अभी नहीं रखे हूँ, एला धो के जो है फ्रिज में डालहूँ, फ्रिज में जगह भी नहीं है। अउ अभी मोला केक के बेस बनाना है, त ओकर बर भी जगह नहीं है, त पूरा सब चीज़ बाहर निकाले के बाद ही रख पाहूँ, ऐसे लगत हे। त अभी मोला लगत हे भूख, अउ लइका मन आके पता नहीं कुछ कुछ जो है खाए हे, त अब अभी खाओ कि कहात हूँ, त कुछ भी नहीं खाने से कहात हे। त रोटी बचे हुए हवे, त मैं कहूँ कि अभी शाम हो गए ना, त चाय बनात हूँ मैं ह, फिर रोटी खा लेबो, है ना। त चलो फिर देखथव मैं केक ला कितना समय जो है शुरू करत हूँ, काबर के अभी वैसे भी समय हो गए, पर हाँ, बेस ला आज बनाना जरूरी है। बेस आज बन जाही त रात को आइसिंग हो सकथे, यानी कि ओकर ऊपर के क्रीम अउ सजाए के काम या फिर कल हो सकथे। त चलो फिर आप मन बने रहो ब्लॉग में। आप मन ला लगत हे दीदी लाइट गोल हे कहात हस, तो रूम तो एकदम उजाला उजाला दिखत कहिके, ये कमाल है मोर खिड़की के। त खिड़की हा मस्त एकदम रोशनी लाथे ना, एकर वजह से, अउ मतलब ज़्यादा शाम नी होए, एकर वजह से ठीक ठाक दिखत हे। त चलो फिर, हाथ पता नहीं बिक्कट ज़्यादा दर्द हो जाथे पकड़े पकड़े। त उम्मीद है आप मन ला पसंद आइस होही। अउ जहाँ से मैं केक के सामान लेथन हमन हा, वो वाले जगह ला आप मन ला मैं दिखा दे हूँ। सारंगा, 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 सारंगा। त संगवारी हो, अभी मैं ह चाय रोटी खा रहे हूँ और मैं कहूँ कि आप मन ला चलो दिखा देत हूँ जो बाबू बर ड्रेस ले हूँ बर्थडे बर, वोला इस तरीके का। चलो मैं आप मन ला दिखात हूँ। और बहुत ज़्यादा बैकग्राउंड साउंड आथे, लइका मन बिक्कट हल्ला करत हे। त बाबू बर मैं ज़्यादा महंगा तो नहीं ले हूँ, वैसे आप मन ला पता है मैं हमेशा जो है जितना मोर बजट है ओकर हिसाब से लेता हूँ। जैसे कि मोर पतिदेव है वो हमेशा महंगा लेथे, त मैं ह अपन बजट के हिसाब से अउ अपन तरफ से ले हूँ, त एकर सेती ये मोर बजट में है, जितना मोर औकात है ओकर हिसाब से ही कपड़ा ह, है ना। त बहुत जन मन ला ऐसे लगी कि भाई, मतलब अपन बेटा के जन्मदिन में कम के खरीदे या ऐसे कुछ नहीं, मैं अपन हिसाब से ही लेता हूँ और मोर कोई शोबाजी करना पसंद नहीं है। मैं खुद भी 150 तक के, 100 रुपये तक के भी साड़ी पहन लेता हूँ, मोर कोई फर्क नहीं पड़े, 100 रुपये कुर्ता मैं पहन लेता हूँ। बाकी मोर प्राइस व्राइस से फर्क नहीं पड़े, मोला अच्छा लगना चाहिए, ये चीज़ महत्व, मतलब मूल्य रखथे। त काव्या के बर्थडे में आप मन देखे हो, काव्या के बर्थडे में काव्या अउ श्रेयांश बर दोनों के बर में 500-500 के ले रहे हूँ, त अभी मैं ह 500-500 के ही ले हूँ। मतलब ये आप मन ला मैं दिखा देता हूँ। त ये देखो, ये ड्रेस हरे बाबू के, 500 के अंदर में ही ड्रेस है। त ये ब्लेजर प्लस कोट है, और ये जो शर्ट है वो कॉटन नो हरे, जेकर वजह से कम में मिले है। त मतलब सिंथेटिक मिक्स है, थोड़ा कॉटन है, पर प्योर कॉटन नो हरे। जैसे कॉटन शर्ट हम लेथन ना, तो वो थोड़ा महंगा आथे। त ये ऐसे हवे, ये देखो आप मन ह, ये एकरा तीन ठो बटन है, और ये मतलब देख सकते हो आप मन ह, अंदर ब्लेजर है और कोट टाइप के ऐसे पैटर्न बनाए गए हैं। त शर्ट अलग है, बाकी ये है एक साथ जुड़े हुए सब। त ये मोला बहुत पसंद है। एकर संग में जो पैंट मिले है, पैंट तो मिलबेच करी है ना, टाई मिले है, और वैसे टाइप के आजकल लगथे ना लइका मन के साड़ी पिनाथे वैसे टाइप के, तो वैसे वाला यहाँ से यहाँ तक ऐसे फिट होए बर वो चीज़ मिले है, तो बहुत सुंदर है। मैं आप मन ला दिखात हूँ। त ये रहिस बाबू के कपड़ा, अउ अच्छा मैं पहनो ते कलर में मिक्स है ना। त ये कलर ना बाबू कर हर टाइप के कलर है, और सफ़ेद, ये सब कलर बहुत ज़्यादा पहनथों। मैं कहूँ कि ये कलर कुछ डिफरेंट है बाबू बर, ऐसे करके त ये कलर ला मैं ले हूँ। आप मन ला कैसे लगिस आप मन बताओ जरूर, है ना। और बेबी बर बहुत सारा कपड़ा है, त बेबी बर मैं कुछ नहीं ले हूँ, बेबी बर सिर्फ डेली यूज़ के ले हूँ, मतलब एकदम पार्टी वेयर कपड़ा कोई नहीं ले हूँ। त ये है बाबू के ड्रेस, अब ये ओकर पैंट है। अगर आप मन हा जैसे कि मोर जैसे मध्यवर्गीय परिवार से हो, वो आप मन ला बजट में चाहिए, तो ये कपड़ा बहुत बेस्ट है, 500 के अंदर में, और अच्छा भी लगही लइका मन ला जब पहिनही त। तो ये देखा मोर ऑनलाइन जो है शॉपिंग, काबर कि बाजार में तो बहुत ज़्यादा महंगा है, तो मोर हिसाब से जितना मोर रिहिस ओकर हिसाब से मैं एला खरीदे हूँ ऑनलाइन। मोला अच्छा लगिस हे, मीशो से ले हूँ एला मैं हा, है ना। ये देखो आप मन, ये ऊपर के, ये नीचे के, और ये है एकर संग मा ये टाई, पर मोला टाई कुछ खास नहीं लगिस हे, लगाना है तो लगा सकते हैं, पर मोर बेटा तो नहीं लगाए। अब ये है जो बोलत रहों ना, कल बाबू तैयार होही तब आप मन देखो, तेला साइड में रखते हैं। काव्या बर मैं ह मंगा हूँ बहुत ही कम रेट में, बहुत ही कम रेट में डेली यूज़ के ड्रेस, जैसे बाजार उजार मोर संग जाथे ना, तब बस फ्रॉक टाइप के। तो ये देखो आप मन ह, ये है और ये नीचे के है। त ये बहुत ही सुंदर मोला लगिस जब मैं देखे हूँ मीशो में, तब एकर वजह से मैं मंगा हूँ, जैसे दिखाए गिस वैसे ही। 165 रुपया के हरे हा, मोला बहुत पसंद आथे। और ये लाइक्रा हरे, ये नीचे के भी लाइक्रा हरे, पूरा लाइक्रा कपड़ा हरे, कॉटन वॉटन नो हरे, काबर के भाई जैसे दाम वैसे काम है ना, त ये लाइक्रा हरे। और उतना कम बजट में बहुत अच्छा है डेली यूज़ बर। और हमेशा अपन लइका मन ला महंगा ड्रेस के ही ये नहीं कराना चाहिए, सस्ता भी पहनाना चाहिए, और मैं तो बिल्कुल पहनात हूँ। त बेबी के ये रहिस हे, ये ड्रेस है ना। और आज एक, और वैसे एक चीज मैं आप मन ला दिखात हूँ, कहाँ चल दिस। एक मिनट, आप लोग देखो। त ये देखो, ऐसे टाइप के ना पांच ठो टी शर्ट जो कि 350 के अंदर में मंगा हूँ। त ये एक ठन होगे, ये दू ठन होगे, ये देखो ग्रे कलर के, और ये गुलाबी है, ये तीन ठन, ये चार ठन, और करिया कलर ला काव्या हा पहिने हुए हवे। त ऐसे करके जैसे अइस ना मैं धो के सुखा दे रहे हूँ, तो ये सूख गए है। और सूखे के बाद जो है काव्या है एला पसंद, स्कूल से आए के बाद पहिनिस हवे, देखो आप मन। त एला सब कोई पहिनही, जैसे कि होगे सोनम, काव्या मन सब कोई मिल के पहिनही एला। त ये रहिस हवे। अउ तीनों कोई बर जूता चप्पल लेके आहन, ओला भी मैं आप मन ला दिखा देथों, कर मिल के करथन ब्लॉग के एंड। त सबसे पहले मैं आप मन ला दिखात हूँ बर्थडे बॉय के जूता ला, है ना? त ये बर्थडे बॉय के जूता हरे, बहुत ज़्यादा साउंड करत हे लइका मन ह। ये देखो, ये बाबू के जूता हरे, जो कि ये कलर में ही, अउ हमन अधिकतर ना साल में दिवाली बर भले नी लेन हमर लइका मन बर, पर हमन जन्मदिन में जरूर से लेथन। दिवाली बर एकर सेती नी लेन, काबर कि दिवाली बर ना ओकर बुआ मन खरीद देथे, तो ओकर बुआ मन खरीदथे, ओला दिवाली में पहिनथे अउ बर्थडे में हमन लेथन। फिर ऐसे करके, अउ काव्या के तो बर्थडे में तो लेथन, तो दिवाली में कभी-कभी हो जाथे, थोड़ा बहुत हावे पैसा त ले दो, नहीं है तो ठीक है, ऐसे टाइप के रहिथे। पर ए साल दिवाली में तो बिल्कुल कुछ नहीं हो पाइस, हमन नहीं ले रहे हैं लइका मन बर, जूता भी नहीं ले रहे हैं। त बाबू बहुत रोए रहिस हे कि मोर कर जूता हवे, मतलब नया चाहिए रहिथे लइका मन ला, त मोर कर जूता नहीं हवे, सब पुराना हो गए हे, मोर बर जूता नहीं ले हो करके। त मैं भी बोले हूँ कि ड्रेस मैं लेत हूँ, त काव्या के पापा ये जूता उता हमन जो है बालोद से लेके आ हन। ये देखो आप मन ह। त ये जूता है 460 रुपया के, बाबू के 460 रुपया के। अउ ये सैंडल, मतलब जूती सैंडल जो भी कहो आप मन ह, ये सोनम के हरे। ये सोनम बर मोला अच्छा लगिस हे, त एला मैं ले हूँ। ये देखो आप मन ह, ये हा 400 रुपया के हे, अउ कुछ कंसेशन करिस हे, 470-80 कुछ पड़िस होही, है ना। त ये उतना बाबू के तो जूता में कोई कंसेशन नहीं होही ये वाले में। अउ ये हा अभी 420-30 रुपया कुछ कंसेशन करे हे, ये हरे 400 के, है ना। अउ बेबी के, काव्या के, ये हे बेबी के, त ये सबसे कम बेबी के हरे, त देख सकथो आप मन ह, ये बेबी के, अउ ये सोनम के, त ये काव्या के ना 350, 350 रुपया के, त एमे शायद 10-20 रुपया कम करिस होही, त वही 340, ज़्यादा नहीं करिस हवे। मैं बोले हूँ कि 300 में दो करके, त बिल्कुल नहीं, वहाँ पता है आप मन ला, ओकर सेती मैं का करथों पता है, बाजार में मिलथे ना, ओला लेथों, काबर कि वो मोर बजट में रहिथे भाई, ये सब मोर बजट में नहीं रहे, तो बहुत ज़्यादा ये सब में जो है खर्च हो गए। अउ चलो ठीक है, एक बार अब लेना तो नहीं है, काबर, अउ ये सब लेके अउ कारण है, काबर कि अभी मोर ननद के शादी है दिसंबर में, त वहाँ भी जाने वाला हन, तब तो चाहिए लइका मन बर, ऐसे करके हमन ह फिर ले ले हन। त ये देखो, ये कैसे लगिस बताहू जरूर, मोला बहुत पसंद आइस हवे, ओकर सेती मैं ले हूँ। अउ बहुत ही प्यारा है, बहुत ही सुंदर है, पर अभी थोड़ा से बड़े है। ये आ जाही मोजा के साथ में, अउ बेबी के तो एकदम फिट फाट है, अउ बाबू के भी एकदम फिट फाट है। तो ये रहिस आज के मोर शॉपिंग संगवारी हो, अउ ओकर संग में रहिस हे बस ये मोजा दो कलर के। एक मोजा मन नहीं दिखत, कते कर रख दे लइका मन ते, एक ठन दिखत हे, त इसे शॉर्ट वाले मोजा। त बस ये रहिस हे बाबू के बर्थडे के जो तैयारी। अउ मैं हा ले हूँ केक वाले सामान, त केक वाले सामान जो है का का ले हूँ आप मन ला अभी दिखा देथों, चलो। त केक वाले सामान में ये है जो केक रखथन वो, ये है ना, अउ ये फोड़े के हे, जो बर्थडे बनाए बर फोड़थे ना, वो वाले हरे। अउ एकर अलावा ये देखव आप मन, फुग्गा हे, अउ फुग्गा, अउ ये बर्थडे वाला हरे, देखव आप मन, ये मन सब बर्थडे वाला हरे। ये देखो, एक ठो अउ हे, ये देखो। अउ का ले हूँ? हाँ, अउ मैं ले हूँ ऑयल ब्रश। ये ब्रश के बहुत ज़्यादा जरूरत रहिस मोला, एकर सेती मोला मिल गे, त मैं ले लेव ये वाले। ये वाले मोर 60 रुपया के पड़िस हे, ऑनलाइन में सस्ता है, आप मन ऑनलाइन भी देख सकते हो। अउ पाइपिंग बैग, पाइपिंग बैग ये 6 नंबर के, ये देखो 6 नंबर के, उल्टा दिखत का? ये 6 नंबर के बलून। अउ ये देखो केक लगाए के, ये चॉकलेट सिरप, choco chips, choco chips, choco chips, अउ 6 नंबर, 6 नंबर बाबू के, ये देखो ये वाले। अउ ये हैप्पी बर्थडे वाले बलून, जोला हमन हा मतलब पीस में ले हन। बड़े जो कलरफुल बलून है ना, ओला हमन हा पूरा पैकेट ले हन, 100 ठन के, 100 ठन के, के ठन के बोलिस पता नहीं। अउ ये वाले ला हमन पीस में ले हन, काबर कि एक ठन ह पड़े हे 6 या 7 रुपया एक ठन बलून ह। त एकर जो पैकेट रहिस ना, वो तकरीबन 700 रुपया के, 700 या कुछ बोलिस हे। त 700 रुपया के पैकेट ला लेके का करबो आप मन बताओ? त वो खुद कथे शॉप वाले हा कि एला आप मन ना पीस में लेके जाओ, पीस में लेके जाओ ना त ज़्यादा सही रही। शायद मोला याद नहीं आथे, 6-7 कुछ पड़िस अइसे लगत हे, शायद बिल ला देख के बता भी सकथों आप मन ला। त ये वैसे कुछ पड़िस हवे, है ना, वैसे कंसेशन करके दे दिस हवे। अउ ये हमन हा मतलब गिने चुने शायद कतना ले हन, नहीं जानो, पति देव एला गिनत रहिस हे, काबर कि ये सबके अलावा सबसे इम्पोर्टेंट चीज ये देखव आप मन हा केक काटे बर। त ये सब रहिस आज के हमर जो है शॉपिंग। उम्मीद है आप मन ला आज के व्लॉग पसंद आइस होही, पसंद आइस होही त एक लाइक कर दू, शेयर कर दू। जल्दी आप मन ला धमाकेदार व्लॉग मोर बेटा के जन्मदिन वाले मिलने वाला है। शायद दो पार्ट में मैं बना पाऊँ वीडियो ला, काबर कि वीडियो लंबा बनही। हाँ, त दो पार्ट में ही बनही, है ना। त चलो फिर संगवारी हो, ये व्लॉग यही कर होथे खत्म। मिलथों आप मन से जल्दी एक नया व्लॉग के संग, तब तक मोला दो विदा, नमस्कार। अउ एक चीज आप मन ला भुलावत हूँ मैं दिखाए बर, ये टोपी तीनों कोई बर, त सोनम, श्रेयांश अउ काव्या, ये तीनों कोई बर टोपी। हर बार कथे ओमन हा कि बर्थडे बर हमन बर इसे कैप नहीं लो करके, त ये बार जो कैप ले हन, देखो अच्छा लगत ना? मैं भी लगा सकता हूँ। त मैं तो मजाक करत हूँ, खैर मोला कोई शौक नहीं है, ये लइका मन बर हरे।